बहुत पसंद आवेला बस लास्ट कि हमारा राजा जी के गलिया पतिले सखी कि हमारा राजा जी के गलिया पतिले सखी आ हमारा उनका बिना लागत नहीं खे आ हमारा उनका बिना लागत नहीं खे दिले सखी हमारा लेके गइल दिले सखी औरे दिले हमार लेके गइल दिले सखी औरे दिले हमारा लेके गइल उहे दिल हमारा लेके गइल दिले सखी उहे दिल अब भैया अपन जोन गायक बगाई बस यूट्यूब वाल में से रिक्वेस्ट बा सब लोग से कि प्लीज कुछ उटपटांगी नहीं के लिखला के जरूरत ऐसा हो भी कहई बाए बबुआ देखी गुड्डू बाबा वीडियो बनावत नहीं कि लाइव आइल बनी पता ना लाइव आइल बनी गुड्डू बाबा वीडियो बनावत हमार पापा देखत है बड़ी शौकीन हमें गाड़ी गीत के अच्छा अच्छा हम अपन जोन गाड़ी गीत बोले बनी जितना है एल्बम में वो हमार पापा हमार मम्मी एगो हमार मम्मी के फुआ बड़ी दिल्ली रहे वो स्पेशली आवेली बियाह शादी में देखी तुम्हें के देन हो एगो रउआ के बात बताओ तनी प्रभाकर जी के नाम सुनवानी प्रभाकर पांडे जी जी, के जी। वहां के स्टूडियो में गई रही थी वहां के खूब सुंदर झूमर गइले रही एक सेकंड आई लेजर लाइट भोरे से देखत नहीं जब से आई तब से अगर दोबारा दिख गई हम देखी समय हो गए 6 बजे तक रहला या मनोज भैया के प्रेम है भाई लोग के प्रेम है कि हम खड़ा बनी अगर दोबारा लेजर लाइट लौकल तो हम कार्यक्रम छोड़ के चल जाए गजी भाल में भाई थैंक यू चलिए तो देखी वही में एगो झूमर गइले रहे कि बलिया के बाबू साहेब कि बलिया के बाबू साहेब तो सुनी कि बलिया के बाबू साहेब कि एजा कोई जातिवाद नहीं हो एजा बाबू साहेब भगवान पंडितान सब बा लेकिन बाबू साहेब भाई बनता सुनी जा ध्यान से कि बलिया के बाबू साहेब अखाटी राजपूत माई दैया रे कहे लागी हठिए पसूत माई दैया रे कहे लागी हठिए पसूत ई हम नहीं कहत ई मनोज चाचा पगावल जाता हेमा जी देखिए हम जौन कही ना तौन कही के हम गलिया पर तिल गोले रही हमनी के माई माई जैसे पहले बतौनी है कि चाची लोग झूमर गावेला लोग बतावेला हमनी के इंस्टाग्राम खोजे नहीं सो हम गाना गावत तब तक राउत गीत लोग जाला तो देखिए पारंपरिक गीत के ये पहचान है एकरा पर ना कोनो कॉपीराइट और ना स्ट्राइक आवेला आ इतना सुंदर सुंदर वो गीत गावत नहीं कि अगर सिंगर कलाकार जे एल्बम गावेला अगर 1-2 साल तक और गीत उठा के चाहे इकुल गीत गाई तो कबो फलाफना हो तो एक बार माटी के गीत खातिर बियाहती गीत खातिर पारंपरिक गीत खातिर जोरदार ताली बजा दिए लोग और जोरदार सम्मान करी लोग बड़ी सुंदर लागत है खुद के आज गा के बड़ा अच्छा लागत है हां तो एक बार जोरदार ताली हो जाए लागत भैया तू तूफान के एकदम स्टेजे पे आ जीवो हां हरू जनागिन होई बस सब होई लास्ट गीत गा के एकरा बाद 2 गो रिकॉर्डिंग डांस क के हम जाए चिंता मत करो अब देखिए कि बलिया के बाबू साहेब अखाटी राजपूत माई दैया रे कहे लागी हठिए पसूत माई दैया रे कहे लागी हठिए पसूत
याद करो माइनर में जब आ गरमी में तनी दे दो ए साली सहारा होई तनी दे दो आ गरमी में ओकराई लगली ठोकराई लगली बाल खुलल बाटे देखे में डाई लगली एक ले जा ए साली सहारा लेकिन उहे गर्मी में ओकराई लगली ठोकराई लगली बाल खुलल बाटे देखे में डाई लगली लेकिन उहे गीतिया उहे साली सर्दी में कैसे लगली उन लक्षण तो बैठल भी करे कि सरदी में आयो चॉकलेट लगली चॉकलेट लगली चॉकलेट लगली तब दे दो साली सहारा ऐसा लगता अरे हमारा बियाह में आईनी चाइना आईनी इतना ना गीत गा दिहनी कि हमार भैया हमार बियाह मैनेज हो गई एगो कलू भैया के गाना हमरा बहुत